दुरे दुरेती आयेवाळ पैबामण, तांडेमाईर सर्व नागरिक शांत रीती बेजाय तो भजन हुई। दुरे दुरेती महाराज आमेले छ तो आचे तराती भजन हुई, तम सांभळियो। आवाज समोर लक्ष दो। स्वर्गीय लालूबाई रामा पवार येथून जातानी आज 12 दन वेगे। सवारवर उत्तर कार्याचं आणि एक कार्यक्रमेर उपस्थित परमपूज्य आदरणीय हरिभक्तपरायण राजूदास महाराज तुळजापूर, हमारे अनिल महाराज बी आगमन छ, मार सातेर माई हमारे परमेश्वर महाराज इंदूर सुद्धा आगमन छ। आजी आबाला बोलेवाळे महाराजेर काही नाम मालम छेनी। अविनाश महाराज खूप सुंदर कार्यक्रम किदो। मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छू, शांत रीती सांभळ्यो, बोलता बोलता एखादी शब्द चुकरो छे माफी करियो, बेठा करतानी खोळेम लेलियो। घणे दुरेरो पकेरू छू। वा, पण वा, तमारो प्रेम मापर बळी भाऊ। हावनी, हावनी। हमार बळी भाऊ, बळी भाऊ प्रेम तमारू पर, वा, वा, तमारो प्रेम ऊपर। वा। आणि एक खातर प्रेमेर खातर ही यात लगू आवगे छा। तो मोडकी वाणी माईती तम सांभळ्यो हे अपेक्षा करू छू, मार छोटेशी कार्यान सुरुवात करू छू। वा। जगद्गुरु सेवालाल भगवान की। गोपाल जावडा आवाज दे। संत विश्वरस भगवान की जय। धर्मगुरु रामराव बाबा की जय। भारत माता की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा। नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा। नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती। नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती। नमो विठ्ठला राजया पांडुरंगा। नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा। नमो पुंडलिका। नमो चंद्रभागा। नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा। ओ भगवान परमात्मान वंदन करन। वा। कार्यक्रमेन सुरुवात करा बळी भाऊ। हावनी। ए तांडेर डायस आणि कारभारी, नसाबी हसाबी, सरपंच, उपसरपंच, वा। अधिकारी, पदाधिकारी, से आवगेच कार्यक्रमेन उपस्थित। नायक, पटल्या, पुढारी। से, से। सेन वंदन करू छू। हा, कार्यक्रमेन सुरुवात महाराज, वन डे कार्यक्रम छ आब। को काई? उपरेरो आब 1.5 मिनार थपरोच, काई करच न काई नी। वा। हावनी। मारी याडी भेने सदा वंदन करू छू। हावा। आणि कार्यक्रमेन सुरुवात करू छू। वा, वा, वा। कोनी काई? जय जय राम, रामकृष्ण हरी जय जय राम। जय जय राम, रामकृष्ण हरी जय जय राम। जय जय राम, जय जय राम। हरे। राम कृष्ण हरी जय जय राम। बरे भाऊ, हा। जगद्गुरु सेवालाल महाराजेन बलावा। बलावा। बंजारा समाजेरो महान रत्न। अंधारे माईती वजाळेम लायवाळो। वा, वा, वा। दिशा दकाळेवाळो। हा। ए याडीरो कार्य सारू बलावा की जगद्गुरु सेवालाल महाराजेन बलायसा हे कार्य पार पडेवाळो कोनी। कोनी। ओन सद्गती मळ, ओन आची जागा मळ, लार परिवार ओनुरो पवार परिवार दुखी छ। वा, वा, वा। ओनुन सुखी बणा भगवान परमात्मा। हा। करतानी प्रथम ओन ध्यान करा दीप शब्देर माईन, आंगेर कार्य सुरुवात करा, सुरुवात। सेवा भाया रे। सेना नगारा देना गोटू। वा, वा। पौरावाळा रे। भजन बोले रो सिगाना गोटू। सेवा भाया रे, सेना नगारा देना गोटू। पौरावाळा रे, भजन बोला रो सिगाना गोटू। ज्ञानेरो वजाळो डगा पारो। ध्यान करू रे। हा, हा। ए, जलमेन आयो उवाई वाळो। ए बोल, बोल। ज्ञानेरो वजाळो गोरू मा पारो। ध्यान करू रे। हा, हा, हा। भाई भाऊ, हा। ज्ञानेरो वजाळो पाडो। हा, भजन शिकायो। ज्ञानेरो दिवो लगाडो। हा, थाळी नगारा झांज दिनो। काई काई दिनो? थाळी नगारा झांज। थाळी नगारा झांज दिनो। हा, तीन संगीतेर मेळो जमा। तीन संगीतेरो मेळो बणायो। हा, बणाताणी आपणेन देना को अनंत कोटी उपकार। अनंत कोटी उपकार सेवा भायारो छ। छनी महाराज? कोनी काई? हाव। कतरा उपकार छ? हावनी, ई नगारा। हा, हा, हा। नगारा फक्त 2500रो, बोलो मत नी। 2500रो नगारा छ। तम अतरा भले महाराज बलायचो ना, अतरा भले बोल रेचो। हम काई पाकिस्ताने माईती आयचा काई? शांत, शांत पाळो, शिस्त। हम मराठवाडा माईरच छानी। कोनी काई? तम हमार सांभळावचो, तम हमनेन सांभळावचो। नेमका दोई माईती निर्णय लो भेट केरो छो। कोनी काई? सारी देशेम भजन कररे, म पहिल्यांदा दिटू अतरा कळवट। शिस्त, शिस्त पाळो। तम अब तुळजापुरी महाराज बला मेले, अब महाराजेर पोळा भरावोच काय, डोकरीन वटाडन बसार ना खेळाचं। कोनी काई? हा, काहीतरी, काहीतरी ले सारू महाराज लुकून बलायचा। वा। हमारा अनिल महाराज पुसदेती आवगे। हा। नामदेव महाराज आवगे गेवराईती। वा, वा, वा। हमारा राजदास महाराज आवगे तुळजापुरेती। वा। हमारा वामन महाराज आती आवगे, कतरा भले महाराज। हा। पण अतरा महाराजेरो आपण जरा काई तो सांभळा, काहीतरी आपणे हितेन लागेवाळी जन से ले जावा। वा। न तो महाराजेर ATM पिसा नाक दोन तम, महाराज उज वाट देख रे। पोलिसेन हप्ता आणि महाराजेन सप्ता। कोनी काई? हा। सांभळो, सांभळो माता। हनुमत करो या, या। हो। बारक्यासो महाराज, तमार घणो गोंदूर आज याडी हो सांभळो। तमार भजन तो हम रोज सांभळ सांभळ हमार कळ यात्री हेगीस। तमारा हापसा बी नूच। वा। वावडी नूच। साटा काटेन जावत नूच। केरी खिळा वटा, केरी टोपडी वटा, केरी बकीट वटा, केरी एर साडी वन कर, ई तमारो भजन हम सांभळ सांभळन कदर गे एव डिग्री आयचा। अभी हरसंग्या झील करी धासगी जेल 15 दाणी। काय? काय करा? लिया केरते वन हम। हावनी। हा? लिया केते पण महाराज। हा। 100 बाई एक, 100 मनक्या एक जागन बे। हा। पण 50 बाई एक जागन बेवाळी छेनी। गो काई? संडासेर जाग डबो चू जाय, 17 बापडी बाईर वाते करे साई, वो बंद कोनी कर वाते। वा। भजनेर जाग हानूच। वा। सप्तार जाग हानूच। वा, वा। कत्ती बी हानूच। मासी हो तम गचप बेसो, न तो महाराज मातो फोडलच बी काई घणो बेकार छू। खरं? हा। सांभळो माता। कोनी की? हा। जगद्गुरु सेवालाल महाराज। वा, वा, वा। हा। गोर समाजेन जगान चलेगो। चलेगो, चलेगो। काय सांगू आता संताचे उपकार, मज निरंतर जागविती। वा रे वा। कोनी की? हा, संत जगावच। संत जगान चलेगो। चलेगो, लखन मेलगे। ओन प्रथम आपण ध्यान करेर छ। करेर छ। कारण सेवा भाया रे। पौरावाळा। नरसी घोडा मा वाजायो नगारा। धुळेरो प्रभु बणायो शिरा। ध्यान करू रे। वा। ए, नरसी घोडा मा वाजायो नगारा। बोल, बोल। धुळेरो प्रभु करायो शिरा। ध्यान करू रे। हा। बळे भाऊ। हा। काई कार्य किदो जलमेन आताती। आयो, आयो। ज्ञानेरो दिवो लगाय। हा, भजन शिकायो। अन निर्जीव भाटारो नंगारा वजाय। हा, ना हानू एके मंडपेम सेन बेसेर शिकायो। वा। हा। खुरी गई? अनंत कोटी उपकार छ। अनंत कोटीवर उपकार छ। वा, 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 वा। अरे निर्जीव भाटा तो वजायोच। वजायो। भाटारो नंगारा वजायो। वजायो, वजायो। पण वतराच कोनी। हा। धुळेरो काला खरायो। खराय, खराय। धुळेरो शिरा बणायो। बणायो। काई चमत्कारी सेवा भाया छ। छनी। काई अवतारी सेवा भाया छ। हा। कोनी काई? वा, वा, वा। अवचित आपणेन गोरमाटीन लाभगो। हा। कोनी काई? वा, वा, वा। कारण समाज जागो वेगो मायबाप। जागो, जागो। ओर विचारे जर चाल्या तो निसरे जीवनेरो कल्याण हे सही रकोनी। रकोनी। कोनी काई? हा। कारण हा। सेवा भाया रे। हा। ए, काकरी सेवा भाया झांझा वाजायो। ठाकरा पानेर थाळी बणायो। बोल। ध्यान करू रे। ए। ए, काकरी मोती वाळो झांझा वाजायो। वा, वा, वा। ठाकरार पानेर थाळी बणायो। बोल, बोल। ध्यान करू रे। हा, हा, हा। बोली भाऊ। हा। तो काकरीर मोती वाळो झांझ वजायो। वजायो। अरे ढाकडार पानेर थाळी बणायो। बणायो, बणायो। काई शक्ती छ आपाट। हवनी। लीला परली पार छ मेरे सज्जनो। चलेगो, चलेगो। ओर लीला कळेवाळ छेनी। हा, शिकान चलेगो। ऊ शिकान चलेगो। वा, वा, वा। करताणी आपण नंगारा वजारे छा। वजारे, वजारे। खरी की? हवनी। बंजारा जागो हेगो आवा। हा। ओर कृपा आशीर्वादेती। वा। असो संत पुन्हा जन्मेन आयेवाळो छेनी। छेनी, छेनी। आये काई जन्मेन? आयनी, आयनी। हो। धुंडे तोई लाभेनी। ओर नगारा अबे लगू वाजरो छ। वाजरो, वाजरो। वो काई कीर्ती करन चलेगो घणो? हा, काई कर्तबगारी करन चलेगो। काई कर्तबगारी करन चलेगो घणो? हा, जाताणी 286 वर्षे हेगे तरी राजस्थानी ओर नाम छ। वाच विजू। हा। हा, ये भजने बदल आये भेट। जोरेन। बंशी बाबू नाईक। हॅलो। आवाज कमी पडरो, आवाज। हा, ये भजने बदल आये भेट बंशी बाबू नाईक। कुणसी? हा, बंसी बाबू नाईक पवार, याडीरो भतीजो, इंदूर सामती 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। धन्यवाद मेरे सज्जनो। हा। कोनी की? हॅलो। हो। हॅलो। पुन्हा जन्म मळेवाळो छेनी। छेनी, छेनी। अचानक जन्म मळो तमेन हमेन। वा, वा। एर विचार करा मेरे सज्जनो। बरोबर। कोनी की? हावनी। भरोसो छे, भरोसो। शांत बेसो, शांत बेसो। कोनी अब वोई भी फायदेरो। हा, वोई भी ढाकरे छे म्हणजे पुन्हा घोळ न वेचाय, कोनी की? हावनी, हावनी, हावनी। हा। हा। ए प्रभु, ए दयाळू, वा, वा, वा। ई जीवन पुन्हा मळेवाळो छेनी। छेनी, छेनी। अचानक जीवन तमन हमेन मळो छे। मळो, मळो। एक दन जाणो छे मेरे सज्जनो। जाणो, जाणो। काई शंका छेनी? छेनी। एम काई शंका छे काई? छेनी, छेनी। एक दन जाणो छे। वा। ई याडी चलेगी। चलेगी। पण 100 वर्ष जगन गी छे। चलेगी, से नात्या पोत्या देखन येल मानवान लगान चलेगी। काई भाग्य छ वोरो। हावनी, से नात्या पोत्या देखली ती। वा। हा, नसीबवान छू। भाग्यवंत मनु जया। जया, जया। शरण गेले पंढरी राया। वा, वा, वा। वो याडी भाग्यवान छ नी घराणो भाग्यवान छ। शाबास। कोनी की? हावनी। अन भाग्यवान छ करन तो घर में अतरा अतरा दुरेती महाराज यात ओर आंगळेम छ। आवगे, आवगे। काहीतरी याडी पुण्य किदी छ। हा, कारण एक महाराज मळेनी महाराज, 1000 महाराज मळगे। वा। हावनी, 10 महाराज आवगे। कारण दुखेर माई सुख मनाय सारू। हा, से एक महाराजेर जागे प। हा, चार पाच महाराज आवगे। वा। हावनी। ई याडीरो पुण्य खेचन लायच मेरे सज्जनो। हावनी, हावनी, हावनी। हा। याडीर पुण्य। वा, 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 वा। प्रेम देखन तम अतरा महाराज आवगे। वा। मै आडवारी कच चले गे तम। मेळ कोण लागला? भजन चालू? हा, ऊच गेलो। काई सदर कोनी बस काई। सेटिंगच छेनी महाराज। हा, ठीक आहे। हॅलो। शांत रीती थोडासे बेस जाओ। काम करेवाळे चार छ पण बोलेवाळे बकळे छ। जेती थोडा गोंधळ हेरोच। कोनी पण महाराज, वोई बी ताडपत्री। नाही, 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 वो तो गरज छ बाप। हावनी, हावनी। तो थोडा शांत बेसो। अब कोईतरी बला लिदे जाओ, तमार पिसा तो फेडान लेव लागे। काय? काय भोगलाय चंदा काय तमार पिसा हम? तो हा। बोले भाऊ। वा, वा, वा। ई याडी भाग्यवान छ। छनी। कारण 100 वर्षे आपण जग्या करन काही गॅरंटी छेनी। छेनी, छेनी। कतरा भाग्यवान छ वो, कतरा पुण्यवान छ। हा। वही छो बेटान जन्म दिनी छ। वा रे वा। चार बेटीन जन्म दिनी छ। दिनी, दिनी। कवडा सोनेसरीको परिवार छ। हावनी, छोडन चलेगी याडी आज। 120 वर्षे जगी। काही दुःख छेनी भा। हा, आनंद छ, आनंद। आनंदी आनंद छ। वा, वा, वा। खरी गई? हा। आनंदी आनंद, दुःख छेनी। छेनी। याजसाठी केला होता अट्टाहास अन शेवटचा दिवस। गोडो हो। ई गोड वेरोच वरो। हा, मिठो, मिठो। देव तळी आला न गोड गोड जीव झाला। वा, वा, वा। याडीरो मिठो दाग जीवन चलेगो। चलेगो, चलेगो। कोनी गई? हा। और दुःखच छे मेरे सज्जनो। छेनी, छेनी। आनंदेती भजन करेर छ, आनंदेती अन्नदान करेर छ। वा। कोनी गई शेवटरो कार्य। हा। हा। कारण हा। साधू संत केलाग, तमारो हमारो एक जीवन असो छ मेरे सज्जनो। क्षणभंगुर। क्षणभंगुर छ। वा, वा। एक दन जायवाळो छ। हा। काही भरोसो? छेनी। काही भरोसो छ? हा। कोण दिवस येईल कैसा? या देहाचा नाही भरोसा. या देहाचा नाही भरवसा. वा, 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 वा। भरोसो छेनी। छेनी। कारण? हा। हो नी। कारण एक दन जाणोच मेरे सज्जनो। वा। हो। सुंदर काया आपणेन मळी छ। मळी, मळी। अनमोल संधी छ मेरे सज्जनो। हा, येर दोरा तुटेवाळो छ। एक दन दोरा तुटेवाळो छ। वा, वा, वा। कोनी गई? हा। हो। जीवन कामी लगालो, नरदेह झालो बालो झालो राम। जीवन कामी लगालो। जीवन कामी। जीवन कामी। जीवन कामी। अरे दुरेती भरण्या फेरा। असो जन्म मळो जर हिरा। राम नामे मा हात धोलो। स्वामी। असो जन्म जाहिरा। वा, वा, वा। शने शने मा भजन करा। बोल, बोल। खोटो करमान में आये वाळो। जीवन गमे। हा, हाई भजन सांभळन मनोहर पांडुरंगजी पवार कतरा 51 रुपया भेटाव, भेटीबद्दल धन्यवाद, धन्यवाद। हा, चालू कार्यक्रम सुरुवात सामकी याडी जेता। याडीरो। हा। पोतो। पोतो, पोतो। हा। कोनी की, हाई जीवन कामी लगाव माय बाप, एकदा नास पायवाळो छ। हा, वोर सारू जन्म मळो छ। वोर सारू जन्म मळो छ। कामी लगाय सारू। कामी लगाय सारू। वा, वा, वा। कोनी की? हावनी। हा। हा। एक दन गमायवाळो छ, नाशिवंत देह जाणार सकळ। आयुष्य का तो काळ सावधान। वा। वोर सारू वाटळा ह्याळो छ। कोनी की? कामी लगाडन चल जावा। बस कामी लगान जावा। जावा, जावा। हा। आंगेरो काई छ? घणेच हुशार दकारे छ। हा, भजन्या काई, काई, काई करिये? कपडा काढन भजन बोले काई? हा, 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 ठीक छ, ठीक। कारण हा। जीवन कामी लगाओ। जीवन कामी। सतसंग देख करा लेणू। वा, वा। राम नामे रंगा जाणो। खोटो जीवन करा भी आयाळो। जीवन कामी। ए मानवेरी उत्तम काया। एन माथा गमाए झवाया। राम नामे महाता ढोलो। जीवन कामी। ए जीवनेर माई सत्संग करलो। करलो। संतांच्या संगती मनोमार्ग गती। आकळावा श्रीपती येणे पंथे. संतेर संगत जर किदो ते जीवनेर धन्य वच। धन्य, धन्य। भुरगे बळी भाऊ। हावनी। वो डोकरा तो घणो खतरनाक। बापू घणो ताण लेरो छ। हा? हा, ओके। रे दे, रे दे, रे दे। कोनी, कोनी, ओवडी कोनी। हावनी। आहा। वोर सब मत बोलो। कोनी, कोनी। दकाने पाणी फेरीस तू। कोनी काई? आपण काय आजकाल हिंडरे छ काय? ईजकार जड न गोरमाटीर जड एकच छ महाराज। काय, काय? मारवाडी बामणेर घरेम TV tape, kitchen रूमेम आवाज आयनी ना, आपण जो पत्रे मेलन वजावस। वा। 2.5 महिना अंगाडी लेंगी घालेवाळ डोकरी आपण। हा। वोर बाल बच्चा आपण कसे करिया? कोनी काई? हावनी। कारण? हा। ई कामी लाग जायच्या जीवन। हावनी। मानवाची उत्तम काया, जन्म घालू नये वाया। वाया। सांगतो तुम्हासी भजा रे विठ्ठला, नाहीतरी जन्म वाया गेला. काय करायचो जन्म वाया घालन, तमाकू खाखान? वा। गांजा पिपीन। वा, वा। काय करायचो 50 महाराज बलान, खेतार येचेर धंदा, खेतार येचेर धंदा, थुणी ठोको, सुदो थुणी ठोको, अन पच महाराजेन पिसा दो। वा। आपण पत्थर चुरेच अन आपण दुसरे ज्ञान शिकारेचा, काय मिळते? कोनी काई? हा। कारण, हा, ई एकदम जीवन जायवाळो जो काही शंका छेनी। छेनी। काही भरोसो छेनी। छेनी, छेनी। कारण, हा, तुटा जाए आयुष्येरो दोरा। तुटा जाए, तुटा जाए। तुटा जाए। तुटा जाए। तुटा जाए। आई वेरता सारी पसारा तूटा। ए भाई। तूटा जाय। माय बाप। हा। एक दन आयुष्यरो दोरा तुट जायवाळो बळी भाऊ। हा, या जीवेर मात्रा हाळो। वा। मात्रा करन, वळाई घालन, वाटळा करेपेक्षा। वा, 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 वा। आचो जगा रे, आचो जगा। वा। कतराक महाराज के केन, के केन, काळे भूर हेगे महाराज। मग काई गोरो वेळो चुकाई राम। कतरा के महाराज, महाराज, महाराज भजन छोडेला रावगे तमार कतरेती। वा। हवनी। कोनी काई? हव। तुटला आयुष्याचा दोरा। दोरा, दोरा। व्यर्थ अवघा हा पसारा। पसारा। कोनी की? हवनी। ई दकारो जकोण सारी व्यर्थच माय बाप। व्यर्थ, व्यर्थ। एक दन आयुष्यरो दोरा तुट जावळ, काई भरोसो छेनी। छेनी। कारण हा। तुटा जाय। तुटा जाय। दूर वे जाय तारो परिवार। ये रोजरा विचार कर तुटा। तुटा जाय। ए, दूर वे जाय तारो परिवार। बेटे जागो जरा ध्यान कर तुटा। तुटा जाय। छ काई कोई बळी भाऊ? कोई छेनी। तार गणगोत सगासेण। सगासेण गणगोत कते ताणी? कते ताणी? आकाडी देव दसरा खाय ताणी। वा। कोनी काई? खालेनी एकला दसरार पट्टा पाळला के। हा। वो घरेर तो पिछो छोडेनी। कोनी काई? सासू ससर दसरा दाड घरेम भरायनी। हा, हा। पूरो दसरार निकाल लगाडे सही बाहर निकळे जो। कोनी काई? सासू तो एकदम भगोला प कब्जा करण्या का सोनिया गांधी। वा। ससरो मनमोहन सिंग डिपू कन बेटो माई। चोके माई हाडका कन। ई संत कच। संत। तुटला आयुष्याचा दोरा। दोरा। व्यर्थ अवघा हा पसारा। हाय दकारा जको व्यर्थच बापू। कोनी की? हा, व्यर्थ, व्यर्थ। वतरातीच कोनी? हा। सांडोनिया पळती रांडा पोरे, अंती होती पाठमोरे। अरे वा, वा, वा। कोण छ भियाव तमार अंतकाळीर ऊपर कोण छ? कोण छ छडायवाळा? कोई छेनी? छेनी। सर्व लोक सुखेर संगती। कामी आयेनी कोई अंती तुटा। चल। तुटा जाय। जय हो। सर्व लोक सुखेर संगती। कामी आयेनी कोई रे अंती तुटा। तुटा जाय। बळी भाऊ। हा। सर्व लोक सुखेर संगती छ। छनी। दुखेर माई कोई साथी हेनी भ्याव। वेनी, वेनी। कवच। हा, हा। सर्व सुखाचे संगती। संगती। अन कामा नाही अंती। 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 वा, वा, वा। पक्ष एक भगवान छ। भगवान, भगवान। संकटाच्या वेळी हरी तेथे सांभाळी अंतर बाहेर. हा। ऊ भगवान परमात्मा समाळच। समाळा, समाळा। ये परिवार, सगासेण, गणगोत, मित्र देतो। हा। ये तो स्वार्थीच, स्वार्थ सारू भ्याव। खाय पिये सारू। खाय पिये सारू। हवनी। कोनी काई? हा। कारण वा, वा, वा। संत केलाग। केलाग। संत कच फजिता खोरा। सब केरे मारो घरा। तुटा जाय। संत कच फजिता खोरा। सब केरे मारो घरा। तुटा जाय। चोका मने फजित खोर, वा। सारे मनती माझे घर। हवनी, चोका मने फजित खोर। कतरी फजिती छ। हवनी, फजिती छ, पाणी कोनी पडरो फजिती। वा। तीन तीन वेळा तूट लगा नाके तो रू हुगेर काम लेरो कोनी। वा। आपका बुंडा लागेर आकार दकारो छ। कुकाई? लागेज वाळो छु, आपणो ही झोक ओळख लीधो। वा। तो आपणो जसो ढंग छ वसोच रंग करेवाळो छु। वा, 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 वा। मायबाप। हा। कोनी की? वा, वा, वा। कारण तुटला विषाचा दोरा, व्यर्थ अवघा पसारा। पसारा। एक श्वासेमध्ये श्वास निकळ जायवाळोच, काही भरोसो छेनी। छेनी। वा, वा, वा। करतानी, हा। ई मातोश्री चलेगी। चलेगी, चलेगी। जो आपण बी एक दन जायवाळा छा भाई। जायवाळा छा। कोनी की? निश्चित छ। हा। हा। कारण आचो जगो आचो रो, एर सारू भजन कीर्तन छ। छनी। भजन कीर्तन कशासाठी? हा, माणसात माणुसकी। माणसाला माणूस केण्यासाठी। काहीतरी लिहायचे आहे। आता काहीतरी ले जाओ। हा, भजनेन आयचा तो भला आत मेल जाओ ना, आछे ले जाओ। आचो ले जाओ। न तो गत हानु वे जा, केरी तुटके चप्पल छोड़ जाए, नवे झल्ले जाए। कोनी काई? हावनी। कारण मार पुरता कार्यक्रम थांबेवाळो छु। कोनी काई? हा। रथी महारथी आता आमेल छ। वा, वा। अनेक अनेक विचार आपण सांभळा मळछ। वा, वा, वा। सांभळेवाळ छा आपण। कोनी काई? हा। हा, मार पुरता कार्यक्रम थांबूचू। पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय। सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय नाईक साहेब।